माला जाप करत हे महात्मा मन, अपन पुण्य देथे, एल मुक्ति मिल जाए कहिके। अउ भगवान नारायण के आराधना करिस ना, त आसन डोले लगे भगवान नारायण के। क्षीर सागर में भगवान सुते हे, 1000 मुड़ी के सांप में। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथस, 1000 मुड़ी के सांप। अउ भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। देखव, कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "अई, वह ठंडा ठंडा सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही।" चल तो फिर पीठी में सूत के बता ते, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। अउ 1000 मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। 11 दिन बर गणेश आही वो अइसे, 9 दिन बर दुर्गा माता आही वो अइसे करत। लिब लाभ करथे का? एला चपक दिही त एको झन नी बांचा। परलय हो जाए। कइसे? पलक उठाते सृजन अउ पलक झपकते परलय। देवी देवता मन लिब लाभ नी करे, हमन ल बीमारी झपाए। आई, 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 आई। हाँ, एक कनी होन देन तहन मुंदाए के शुरू होथे। कइसे करथस या कर? मैं मंझनिया सूत के टकराहा हूँ बहिनी। मोर आदत पर गे हव। आज कइसे कइसे जंजाल में फंस गे हो। नहीं, कथा म ध्यान दू, जे ओंघाई नहीं, ओकरेच ऊपर ते फोकस करबे तो कैमरा वाला। हाँ, ये ओंघर्री हे कहिके वो लिख देबे जा। हाँ, वो तो विश्व देखही, गाँव के मन नी चिन्ही का। अई, इही ओंघात रही दई कही। ता एक दू झन जम्हात हे। से कहे, उसने करथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का रे कहे के ले। ता कथा म ध्यान रहे दाई हो, अतका प्रयास से 2 साल बाद तो मैं समय बनिस हे, है नी? 2 साल ले सियान मन हा, हाँ, हमरो गांव में बनती ते, हाँ, भगवान के कथा हो जातिस महाराज। अब भगवान हमरे भाग नी रहिस, बात खतम। है नी, तुमन तो आयोजन करतेच हो, हम नहीं आबो, कोनो ही कथा तो होबेच करही का, लेकिन यहाँ एक भाग हमन नी बने रही समय, मैं उसने समझता हूँ। हाँ, श्रोता मन तो सब बलही आते हमरो गांव महाराज, लेकिन हमर भाग के उदय नी हो रहिस ना, आप मन के दर्शन करे के। जब ओकर इच्छा होथे, तब होथे रे भाई, मइनसे के सोचे ल का होही? कइसे? हमन सोच डारतेन तो गए, भगवान बन जाबो फेर। सर नहीं, ओकर कृपा होही तब आबे, ओकर कृपा बिना पत्ता नी डोले त हमन कहाँ डोलबो? कइसे? हाँ, केहे हन, बरबसपुर में आबो कही, अभी जात हन, 2 दिन के कथा हे। कइसे? अभी मध्यांतर होही, भात खाए ल जाबो, अउ नी आबो त। भात खाए ल गिस बहिनी, कोन जानी कइसे होही ते। ओकर कृपा हे दादा, बचा दिस ते बांच गे, नी बचाइस ते खतम तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ता, तो ओकर कृपा रथे दाई ददा हो, हर सांस ला भगवान चलाने वाला हे, उही रोकने वाला हे, रोक दिस नी त बस खतम। हाँ, कृपा ओकर हे भगवान के जे जियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान के आसन डोले लग गे, लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम।